राम राम भाई सारयां नै। सवेरे के बज गए 5:30 और आज बालकां का है स्कूल, तो रोटी टिफिन तैयार करना है उनका। इस चक्कर में टाइम तै उठना पड़ेगा ही। तो उठ के गरम करके पानी पिया मैंने और उसके बाद आलू बताऊ का साग छूक दिया। साग चुक्या पाछै मन्नै काढ़ी बारी। 10-12 दिन हो गए गाम में जाया नै, नर्या रेत लग रहा है और सारे पौध्यां पर माटी ही माटी हो रही है। ये ऊपर नै टंग रहे हैं, ये पौधे भी जमा धूल के भरे पड़े हैं। तो आज सारे पानी देना पड़ेगा इनमें और धोने पड़ेंगे। ये रफी सिर गिरदा है, लग रहा है सारा गए। तो बारी काढ़ा पाछै मन्नै चूनो सण लिया था और बालकां का टिफिन कर दिया है तैयार। अर पानी गरम करके बोतल भरूंगी, बालकां नै ठाऊंगी। तो ये बोतल भर दी थी और बालकां नै नुहा दी थी, आरव आपे नहा लिया था। और इनके बैग कर दिए हैं पैक टिफिन घाल के। या अनाया तैयार हो गई थी। अर इब सूर्य देवता तो ही जल दे गया होगी, आरव गया दे, अर इब अनाया देगी। पहले अनाया नै दिया सूरज दी जल, और बोली, "मम्मा, हाथ फिसल रहे हैं।" जाडा था भाई, घाम लिकड़न बरगा मौसम था, लेकिन ठंड थी। गाम में जितनी ठंड थी, पर धुंध थी, वा धुंध है कोनी, बाकी ठंड है, सूखी ठंड। तो सूर्य देवता तै जल देने के बाद अनाया नै दिया बेलपत्र में जल। इसमें जल दिया पाछै चाल पड़ी थी भीतर नै। और आरव पहले दे गया था इस तै। और इब थोड़ी बहुत कुछ खाना पीना है वो खाऊंगे। और सारा धूल माटी जमी पड़ी है, आज सारा का धोना पड़ेगा। या अनाया आ गई थी भीतर और बोली, "मम्मी, गाजर पाक और घाल दिए।" तो गाजर पाक घाल दिया था इसका रोटियां तै न्यारा। और थोड़ा बहुत खाना था इन्नै, वो खा लिया था। अर इब आरव नै, अनाया नै जूते लिए थे पहर, आरव पहरण लग रहा था। और इनका बस का हो गया था टाइम। गा के धर दी थी आप इन्नै रोटी। और इब आ गई इनकी बस, वो आ गई। अर इब बैठ के ये गए थे चले। अर इब जाके घर का और काम संभालांगे। घणा ए काम छिड़ रहा आज तो। गाम में तै आया पाछै कई काम बच जा हैं। तो भीतर आई जद बुढ़ानिया साहब उठ रहे थे, पानी गरम करके दे दिया था इनते। और फिर या दराज खोल के देखूं थी मैं, इस दराज में धरी थी कॉटन कैंडी। काल अनाया की आंटी ले आई थी अनाया खातर, पर उसने खाई कोनी, इसमें धर दी थी खुली। और इसका बिराने के बबल गम, च्युइंग गम सा बन गया। नर्या केमिकल लाओ है, तो कोई खाण की चीज़ नहीं है या। आज तो पाछा हम तो ल्यावां नहीं बालकां खातर। मतलब यो पेंसिल किट थी, इसके ऊपर इतनी भुंडी ढाल चिपकी या, नुए पिछाण में नहीं आंदी चीज़ के है। सारी दराज खराब कर दिया, चिपचिपी सी, रंग मिलाओ है, केमिकल मिलाओ है, सारा बिरान की मिला के धर रखा है। तो चून गाम में गए जद खत्म होने हो रहा था और पिस्या कोनी था। तो सवेरे पहले चला दी थी चाकी, जो ये मिलाया करां कई ढाल का अनाज, वो मिला के ना, और चाकी चला दी थी। अर इब और काम का लागांगे। अर इब बुढ़ानिया साहब जाओ थे ड्यूटी, खाना पीना था इनने वो खा लिया था। अर ये चाल पड़े ड्यूटी। इब जाया पाछे लत्ते कपड़े का लागांगे। सारा घर में धूल माटी भरी पड़ी है, उसमें संगवावांगे। तो बुढ़ानिया साहब चाल पड़े थे, 9 बज गए थे, 9 बजे गए थे ड्यूटी पे। ये गए थे चल, अर जांदे जांदे इन पौध्यां ने गए गेर। कदे ये अर कदे आरव, नंबर ला राख्या है। कोई भी गमला साबत नहीं छोड़ राख्या, सारे फोड़ राखे हैं। यो आरव तो बैट बॉल तो नहीं छोड़दा इन्नै, मारी जा है फटाफट, चाहे टूटो फूटो। अर इसका पापा है वो गाड़ी ते मार देगा, के तो खिड़की खोल दी आनी के उस तरह। तो मन्नै पानी दिया था चला, अर मशीन में गेर के पानी अर कपड़े दिए थे गेर। घणे कपड़े हो जा हैं, गाम में आवां जावां, कित्ते भी जाओ, जद्दे घणे हो जा हैं। अर कपड़े गेरा पाछे मन्नै धर ली थी चा। सवेरे का इब नंबर आया है चा पीण का। ड्यूटी आले ड्यूटी पर भेज दिए थे, अर बालक स्कूल में चल गए थे। तो बज गए थे 10। 10 बजे पहली चा नसीब हुई है। अड़े दिल्ली में दो ही बै चा पीवां, एक बै सवेरे, एक बै शाम ने। तो थोड़ी भूख लागी थी, तो बिस्कुट ले लिए थे। अर इब चा पिया पाछे संगवावांगे कासणां ने, घणे हो रहे थे। अर या मैट माट ठा के न, अर दराज ऊपर धर के न, सुथरी ढाल दोबारा बाहरी लाई मन्नै, मखा नरा गिरदल हो रहा है। और जो कपड़े हो गए थे वह दिए थे काढ और दिए थे गेर, और पोचा लगाऊँ थी तो पहली बाल्टी इतने काला पानी हो गया था एक कमरे में, इतनी धूल माटी भीतर बड़ जाया कमरे का। तो कपड़े लत्ते दिए थे मन्ने धो सारे, पोचा मारा पाछे, मशीन धो दी थी। और ये छत पर सुखाई थी, किमे नीचे सुखा दिए थे, किमे ऊपर, और घाम से ही काढ राख्या आज, लत्ते सूख जाएंगे। तो कितने कपड़े सूखे हैं, बहुत घणे हो जाए हैं। और पैड़ा भी जम्मा रेत का भरया पड़ा था, नरा धूल माटी हो रही थी, मखा यो भी धोना पड़ेगा। नलकी लगाए राखी थी मन्ने, तो नीचे छोड़ राखी थी, ऊपर ले गई इसने और सारा पैड़ा धो ल्याई। ये सारे पेड़ पौधे धोवांगे और सुथरे हो जाएंगे ये। तो मन्ने सारा पैड़ा धोया, पाछे पौध्या में पानी दे दिया था। इन सारा का ऊपर का पानी मारा पौध्या का, तो सही हो गए थे। धूल माटी लाग रही थी, वा सारी उतर गई थी और सुथरे दिखण लग गए थे। और मेरा काम होया कोन था, 1 बज गया था और अनाया आण का टेम हो गया था। अनाया गई थी या सवेरे 5:30 बजे की उठ्योड़ी, 1 बजे ती रोटी कोन बनी है। बस यो ही काम पूरा होया है, झाड़ू पोछा आला और कपड़े लत्ते धोण आला। तो अनाया ने चलाई थोड़ी साइकिल आंदी साथ, फिर कपड़े लत्ते धुल गए थे मेरे, ये मैट माट बिछानी रह रही थी। अनाया बदले थी आपके लत्ते और मन्ने बिछा दी थी मैट। 1 बज गया था और इब बनाऊँगी रोटी। अनाया सवेरे टिफिन में लेगी थी गाजर पाक और आगली का याद रह आई कोनी खाना। तो आया पाछा टिफिन काढ़े थी जद याद आया गाजर पाक था, तो इसने खाया यो। और मन्ने इतना पानी गर्म करके चून और रोटी बनाई। रोटी बनाई, इतना बज गया था 1:30। फिर माँ बेटियां ने खाई हमने रोटी। और फिर अनाया लागी थी खेलण, घाम लिकड़ रहा था। फिर अनाया की आ गई थी आंटी, हम बैठ गए थे पार्क में। और आज लत्ते इतने धो राखे हैं ना, घाम का डर तो सूखण कोनी, लेकिन घाम बढ़िया काढ़ राख्या था, तो लत्ते बढ़िया ढाल सूख गए थे। और अनाया आपकी आंटी गेल खेले थी, इनने करी मस्ती। फिर हो गया था आरव का टेम, आरव आ गया, आरव ने कपड़े बदले और आंदी ही टीवी लिया चला। आरव ती घाल के दी मन्ने रोटी और ऊपर कपड़े तारण गई तो घाम सही तेज था, जो सूख रहे थे वह तार ल्याई थी और जो बच रहे थे उनका पलटी ला आई थी। कपड़े आज सारे सूख गए थे, कोई कोट काट धोए थे, कोई आला नहीं रहा, जमा सारे सूख गए थे। ये अनाया मेरे पीछे पीछे आ गई थी। और आज ये पेड़ पौधे और गमले धोया पाछा सारे सही लागे हैं, धूल माटी उतर गई इनकी सारी। और काल आए जद इसे भुंडे हो रहे थे, धूल माटी चढ़्या पाछा और इब धोया पाछा सही दिखे हैं। एक दो दिन में इतनी धूल माटी लाग जाए तो 10-12 दिन में तो लागनी है लागनी। मशीन का कवर, जूता का रैक का कवर सारे धो दिए थे। और ये पाछे सूख गए थे तो ये कवर दिए थे चढ़ा मन्ने। और इब बालक करेंगे स्कूल का काम। चल पड़े थे भीतर तो अनाया आपके कलर पेंसिल खंडाई बैठी थी, किताब काढ़ी, काम करण लाग रही थी आपका। और फिर बना ली थी मन्ने चा। 4 बज गए थे, चा का टेम हो गया था। तो तीनों माँ बेटियां ने हमने बालकां ने पिया दूध और मन्ने पी चा। और बोतल भर दी थी बालकां की गर्म पानी की। फिर चा पिया पाछे तार ल्याई थी ऊपर तै कपड़े, सारे सूख रहे थे, घणे कपड़े हो रहे थे। और फिर 5 बजण ने गए थे, मंदिर का पर्दा उघाड़ दिया था। चा पिया पाछे बर्तन धोए मन्ने और रसोई कर दी थी साफ। इनके स्कूल के टिप्पन बोतल ये धोए और फिर ला ली थी अपनी प्रेस। फिर बैठ के मन्ने करी प्रेस। अर अनाया सॉक्स अर ये इन तै खेलदी रही, कोई तह कर दे, कोई खंडा दे, टेम पास करी गई अपना। तो इतने लत्त्या का करी मन्ने प्रेस। और फिर सारे अलग अलग धरे, काढ़ काढ़ के ना, अनाया के अलग, आरव के अलग, मेरे अलग, इसके पापा के अलग। और फिर बज गए थे 5:30। दिना में घणा ही फर्क हो गया इब। मतलब 5:30 बज रहे हैं और अंधेरा हा कोनी आया है। जूते धोए थे, वह रह गए ले तार के ल्याणे, तो मैं जूते तार के ल्याई। वहाँ कदे बांदर कर ज्या ना खराब। तो धोया पाछा आज साफ साफ दिखा, सारा सुथरा हो गया। अलग ते ही सफाई दिखण लाग जा साफ करा हाँ जद। तो भीतर बड़ी तो अनाया बन रही अपना मैडम, और इसने देख के खुद का बचपन याद आ गया कि हम छोटे थे जद नू ये मैडम बन बन खेल्या करदे। बाबू जूती मारन आया, के करे है? बोली, मैम हूँ मैं, चुप रहो। हाँसी आवे देख देख के। मखा देख, सारे बालक म्हारी ढाल ए खेले हैं, हम भी न्यू ए खेल्या करदे। इसने खेलना आवे है। छोरी अपना टाइम पास करे थी, बढ़िया है। एकली मैडम बन रही थी, काम दे दे थी, चेक कर ले थी। तो अनाया अपना खेल ले थी, आरव स्कूल का काम करे था खुद का। फिर सब्जी ल्याण का हो गया था टेम, सब्जी और दूध ल्याणा आज। तो अंधेरा हो रहा था, मन्ने जला दी थी लाइट। अर इब चल पड़ी थी मार्केट, मंडी में तै या सब्जी ले आई थी, दूध ले आई थी। आया पाछे मैंने दूध गरम कर दिया और फिर जोत करी। और आरव करा था स्कूल का काम, बच रहा था थोड़ा हा वो। और अनाया अपने खेलण लाग रही है, अपने खिलौने खंडाई बेड के ऊपर, या अपना काम कर लाग रही है, स्कूल का काम लिया था इसने कर। और एकली खेल लियो, बेड के ऊपर गेर दिए सारे खिलौने। और मैं इब सोण ओसण की बनाऊँगी रोटी। रोटी हमने खा पी ली थी। आरव और अनाया बैठे देखे थे टीवी, इसकी आंटी आ गई थी अनाया ने खिलाण। फिर हमने बैठ के करी थोड़ी देर बात। आरव ने देख्या टीवी, मैच आ रहा था। और फिर आ गया था आरव का पापा, वह रोटी खाऊं थे। और दोनों बालकां ने मिल गए फ़ोन न्यारे न्यारे। इब टीवी तै कोई मतलब नहीं, फ़ोन चाहिए दोनों ने बस। रोटी खाया पाछे बुढ़ानिया साम गए थे बैठ। इब सोण की है तैयारी। और जाडा बहुत हो रहा है। सारया ने राम राम।